आज होली ट्रिनिटी हायर सेकेंडरी स्कूल जे आहा बाणाल्या तेजे रेनोवेशन वर्क आम फाइल पास करून हाडून कॉमेस केले जनवरी अंडर MLA LED फंड and today we have completed that work. This is the second educational institution where we have invested government funds to ensure that renovation is done. पहिला मी सुराले इस्कला रेनोवेशन केले बायले किती हा तेगे काम आणि आता हायर सेकंडरी आणि एक इस्कला काम चालू होता, that is Carmona school. So what is the message? The message is we are trying to show a module where investing in education and educational institutes is the key to ensure a better future and better growth of the children. कित्याक भुरग्यांक जरी तर आज आमी एड्युकेशन आणि एड्युकेशन इन्फ्रास्ट्रक्चराचेर जरी तर आमी इन्वेस्ट करून लोडू करून जरी तर आमी सगळी इस्कॉलां इन्फ्रास्ट्रक्चर एक स्टँडर्डार हाडली जाल्यार इट इज गोइंग टू बिल्ड अप द मोरल बूस्ट ऑफ द चिल्ड्रन, द पेरेंट्स, everybody is going to get good results out of all this. It creates a good feeling and that is step by step हो मॉड्यूल दाखोवपाक आमी हे कॉमेस केल्या. We have already completed 3.5 years as an MLA त्या डोरस उरल्या. सो हे 5 वर्सां हे टर्माक आमगेली 3 एड्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आमी हे कंप्लीट करतले. हो जावन आहा एड्युकेशन मॉड्यूल ऑफ बेनावलीम कॉन्स्टिट्युएन्सी. सो गव्हर्नन्स म्हणटा ते कितकोन गव्हर्नमेंटा फायल पास करून कितकोन डेव्हलपमेंट इस्कलाचो कोण दाखोवपाचो हो आमी हे वाटेची आमी दाखोवन दिल्या. आमगे कॉन्स्टिट्युएन्सीन प्रत्येक सेगमेंटाक आमी काम केलां. म्हणजे एक फुटसाल कोर्ट, एक फुटबॉल ग्राउंड, हे जावन स्पोर्ट्सा वरी, एड्युकेशना वरी इस्कॉल आमी डेव्हलप केलो आहे. तेच भायर आमी MLA स्कीम कॉमेस केलो आहे, स्कॉलरशिप स्कीम्स कॉमेस केलो आहे. 10th भुरग्यांक 12th भुरग्यांक 75% and above plus toppers in the constituency. So if you see every segment we are trying to touch and show the people of the 7 villages of my constituency जे कोण मुजेर विश्वास धरून हो बदल हांव हाडटो म्हूण विश्वास धरून म्हाका निवडून हाडलो तो बदल आज आमी करून दाखयताय, तो डिलिव्हर करून दाखयताय. तो चेंज जो आहा तो आमी डिलिव्हर करून दाखयताय आनी हो चेंज अशें करून दाखयताय की हेच रेप्लिकेट दुसरे कॉन्स्टिट्युएन्सीन गोंयभर आमी करूं जाय आनी सगळ्यांनी करूं जाय. कित्याक ह्यो वस्तू इस्कॉल रेनोवेशन, हायर सेकंडरी रेनोवेशन ऑल ओव्हर गोवा जावपा जाय आनी ऑल ओव्हर गोवा गव्हर्नमेंट फंडांतल्यान जावपा जाय. सो दिस इज द मॉड्यूल, दिस इज द विजन दॅट वी कॅरी and we are executing day by day by developing step by step what we spoke before elections आणि आता हे टर्म आम्ही एक्झिक्यूट करू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.